दाई, दाई। क्यों? कैसे करत हे? दाई। ऐसे को पगली। ये कैसे करथे गा? बुढ़त काल में मोला सुख नहीं मिलत हे बेटी। ले चुप, चुप। आज कैसनो फैसला कर दो। ए, ए, बर्तन ला रख, चल, चल। घर जात हँव तो बोले तो नहीं, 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 बर्तन ला रख, बर्तन ला रख। चल घर, चल, चल। का बताओं बहिनी, बेटी आके बइठ गे हे, बेटी ल देखो, बहू ल देखो, ओकरो बर ओतरीच मया हे, ओकरो बर ओतरीच मया हे। उहू दमांद हा काबर दारू पानी पी के मारथे काटथे दाई। दाई? आय, बइठ बेटा। कैसे कैसे सुनथँव मैं वो? का कहिबे बेटा? हाँ। अब तोर बहिनी आके बइठ गे हे। हाँ, आय, हाँ। अब का करबे? आय, उहू मोर बर बेटीच हे। हाँ, आय, हाँ। बहू तक बेटीच हे। का दुख ल कहिबे बेटा, मोर तो सुध बुध उड़ा गे रे। मोरो दिमाग ह काम करना बंद हो गे, ओखर दुख तकलीफ ल महूँ नहीं देखे सकत हँव। त सुन ना दाई। ओए। बना लेते त अच्छा रहितिस कहत रहेंव, घरे म मस्त हमर रहितिस, अब घरे म काम बूता करतिस। कैसे कैसे तुमन दमांद उमांद ला दे हव वो, मारी एकदम हम तो परेशानी म पड़ जाबो। पहले बने बने रहिते दे परेन बेटा। हाँ। आदमी अपन करम ला करथे, आगे तरफ का होही तो, वो तो सब भगवान ह देखथे बेटा। आय, आय, चार झन गाँव के मन कहिथे, हाँ। आय, अब तोर बहिनी नहीं आगे हे, हाँ। त बेटी ला, आय, खुसेर के रखे कहिथे बेटा, जगह जगह पर ताना खाना पड़थे बेटा, ताना मारथे रे। त सुन ना दाई। ओए। ए भौजी, इंखर दुनों झन के लड़ाई उड़ाई हे, थोड़े माथी तैं संभाल लेबे ना। ले, ठीक हे बेटा। तैं संभाल लेबे। हाँ। का हे? ना, हाँ। भौजाई वाले नहीं हर का हे मोर सो। हाँ। ठीक हे। हाँ। हम जात हँव, थोड़ा नहा उहा लेत हँव, त फिर गाड़ी उड़ी में जाहूँ। ले जा बेटा, नहा धो ले। वो नोनी आहे तेला समझा उमझा ले। मैं समझा बुझा लूँ बेटा। ठीक हे, हाँ, हाँ। ले जा। भौजी, हाँ, मैं मांजहूँ, ते हाथ ला धो जा। कमा कमा के दुबलात हस दिन के दिन। ले जा, मैं कमात हँव। अब आ हँव त मोरो तो घर हरे, महूँ तो कमा सकत हँव अतना ला। दाई आवत हे ना, दाई आवत हे, मांजे ल बइठहूँ। आई, ते का करत हस बेटी? का करूँ दाई, ये बर्तन ला मांजत हँव, भौजी कहिसे। हाँ। खा खा के मोटात हस। अउ बर्तन ला कोन तोर आग तोर ददा मांजही, का से कहिसे? का की करबे बेटी? ओतेक बन दुख पीरा ल हमू सहत हन बेटी। 4 बजे रात को उठ के गोबर कचरा सफा करथन, आत्मा खौलथे, लेकिन रहते कन हाथ ला बटा देथों कहिके बेटा नहीं कहे, ना बहू नहीं कहे बेटी। ले चल, चल घर में नहाबे धोबे, खाबे पीबे, आराम करबे। दाई। ओए। मैं हा तोला शुरू से एकरे सेती सिखात रहे हँव, तोर बहू ऐसे ऐसे करथे कहिके, तो विश्वास नहीं होतिस। देख, मैं आ हँव। अबे एक झन बहू ये करके मैं सब चीज ला कर लेथों बेटी। ले चल घर में चल बेटी। तैला कोन कमाही, मैं चल दूँ ता? ले, ले चल धर ले बेटी। चल, चल बेटी, ले रहन दे। चल घर डहन चल बेटी। अब कैसे करबे? आ, ले चल घर डहन चल। आ, ओतना चीज ला, बहू ला तक नहीं सूझे दाई। आ, 4 दिन बर आहस, आ, दुनिया भर के काम बूता, काम बूता करात हे। वो टूरा, बेवड़ा, रोगहा, बहू पट में आ गे हे बेटी। हाँ। तोर भैया। तो मैं कहत रहेंव दाई। हाँ। भौजी ला बुला के कनही ला चमकाथेस कहत रहेंव। ए बहू! बहू! ए आ! काय दाई? आई सुन तो। हाँ, का होगे? इति आ, इति आ। आई, 4 दिन बर आहे, त बर्तन बर्तन ला तक मंजाथस, ते नी कमा सकस बेटी? नहीं दाई, मैं धोत रहेंव। हाँ। ले दाई, ले, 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 हो गे भौजी, हो गे, हो गे। ओ, का हे ना, मैं ह बर्तन ला धो दूहूँ करके मैं धोत रहेंव दाई, कुछु मत कह, कुछु मत कह। ले, चल घर डहन चल, हाँ, हाँ। चल रांध घंटा ले। हाँ। ले, ले, चलो घर में। चल मोर घर में बहिनियो आहे, अउ ते दाइयो ला चेता के आ गे, अउ गाड़ी में तेल उल नहीं हे, बिगड़े बागड़े हे। साले ला डब्बो नहीं मिलत हे रे, कहाँ हे डब्बा उब्बा ह त? ए दे पाँच साले ले तो तेल उल अलग गाड़ी के सिरा गे हे, ऑटो के। पागे भोग जाए। अरे मार है 5 लीटर। भैया। हाँ। सुन ना। हाँ। मोर बर ना ते अलग घर देख दे, मैं किराए में रहूँ, अब मैं खुद कमा के खा लूँ। का होगे नोनी? भौजी ह जब देखो तब मोला ओहा कइसे करथे वो? घरे के हमर बहिनी, काबर अइसना करत हे वो? मैं घर के जम्मो बूता ल कमाथों भैया, तक ओकर कपड़ा मन ल भी निकालथों, तब वो भौजी मोर बर कइसे करत हवे। पगला गे का गा? घरे के हमर नोनी हे, अउ घरे के लइका हे, कइसे करथे ह? मैं नहीं चाहूँ भैया कि मोर कारण तुंहर मन के रिश्ता खराब होय करके। मोला कहीं भी किराया विराया देख के मैं रह जाहूँ, काकरो घर के दू घर के। अरे, त अइसे कइसे करबे वो? हमर रहत ले, हमरे घर म रहिबे, घर के बहिनी, अंते किराया काबर देबे? अब वो रुक ना, वो दरुहा ला तो आय दे, ओकर मैं बतात हवं मजा ला। वो बहुत ज्यादा ये हो गे ना। अब ये घर के समस्या हे, तो अब का बतावं नोनी तोला मैं वो। पता हे भैया, भौजी कइसे करथे? हाँ, का करथे? ते रथस नहीं। हाँ। तब मोला मीठा मीठा गोठियाथे अउ तोर जाए के बाद ना, हाँ। गोड़ में मालिश करवाथे, अपन लुगड़ा ल कचवाथे। अरे, ओह कइसे पगली हे गा? यहाँ तक अपन ना खाथे ते बर्तन ल उठवा के मोला बर्तन मंजवाथे भैया। अउ का कथे मालूम हे? हाँ। अपन घर जाय ल छोड़ के हमर घर आ हस ते ह जुठई रापे बर, अइसे कथे। सुन ना, मोर एक तो गाड़ी उड़ी हलक हे, ये हो गे हवय, मोर तेल उल नहीं हे, त मैं आत हूँ, फिर शाम के फैसला करिहूँ तुँहर, ठीक हे? तुमन कुछु कबे मत भैया, मैं नहीं चाहूँ कि भौजी ल ते कुछु कहस। मैं ह ना, ओला बताहूँ लेकिन जरूर, ठीक हे? ले चल, ठीक हे, जा, मोर काहे गाड़ी उड़ी ह बिगड़ गे हे, मैं आके शाम के गोठियाहूँ, ठीक हे, मैं जात हूँ। ये ह ना, बड़ा परेशान कर डरे हे। एक तो मैं गाड़ी वाला परेशान रहिथंव, ये डौकी ह बहिनी आहे तेनो ला लड़ा के। नैसी, सुन तो। हाँ, का होगे? अरे कइसे मोर बहिनी हे, कइसे तोर बारे में आने ताने बोलत हे, त अइसने करबे का घर में? का करे हन? वो कहत हे कि मोला बहुत परेशान करत हे, मोला तकलीफ देवत हे। नहीं, मैं कुछु नहीं करे हंव, मैं तैं ह अइसने करबे ना, त मैं तोही ला निकाल के भेज देहूँ, समझे तोर मन के? मैं तो कुछु नहीं कहे हंव गा। नहीं कहे? नहीं कुछु कहे हंव, पूछ ले। तो वो मोला कहत हे, ते काम में जाए ला निकलत रहे, डब्बा उब्बा खोजत हो, परेशान करत हे कि भौजी मोला दइसे दइसे कहत हे। मैं कुछु नहीं कहे, मैं अपन बहिनी कस रखे हंव ओला अपन पास। हाँ। हाँ। कइसे कहत रहिस नोनी हा? मैं कुछु नहीं कहे हंव ओला, मैं अपन बहिनी कस रखे हंव ओला। वो काबर बोलत हे, मैं नहीं जानव, दाई तीर पूछ लेबे। मतलब दाई ह जानही सब कहानी ला। आई, काय तुंहर मन के झगड़ा लड़ाई माते हे बेटा? देख ना दाई, चिल्लात रहिथे दिन भर। काबर चिल्लात हस बेटा, काबर चिल्लात हस रे? नहीं दाई, तोला कुछु पता हे वो? हमर घर में जो नोनी आए हे ना, हाँ, हाँ, बहिनी। हाँ, तोर बहिनी आए हे। ओह बतात रहिसे कि तो भौजी ह भैया दइसे दइसे कहत हे कहिके। सही बात ला कहत हस बेटा, हाँ। सही कहत हस। आत्मा ह खौलथे रे। हैं? चार दिन बर बेटी आहे, ते बर्तन मंजाथे, कपड़ा धोवाथे, हैं? गोबर कचरा करवाथे, अउ खा खा के। मैं तो बोलबे नहीं करे हंव गा, कुछु नहीं कहे, तोर बेटी पूछ ले दाई। का करब तइसे आत्मा ह खौलथे रे। बेटा, ओए। मैं ह काम उम म कहीं नहीं जांव, मैं सब झन मिल के एकरा फैसला करत हंव, तेखर बाद कमाए जाहूं। तुंहर चिंता म मैं गाड़ी घोड़ा म गए हंव, कहीं कोई जगह ठोका गए। फैसला ला। फैसला कर दो। हाँ, कर दे आज ते फैसला ला। फैसला करी दे, मैं अपन बहिनी बरोबर रखे हंव ओला, मोरेच ऊपर उंगली उठात हे तोर बहिनी हा। सुन लिए दाई। सुनत हंव बेटा, सुन। अइसे म काम ह नहीं बने। फैसला ही कर दे बेटा। फैसला करब तभे बनही। हाँ, हाँ। नहीं जाऊं काम बुता। हाँ। ठीक हे। ये ददा, आज तो मोर पोल पट्टी पूरा खुल गे तइसे लगत हे। ले, दू चार झन ला बुला ले, हाँ। निहाल करा लेते बेटा। दाई, भौजी, भैया, तीनों के तीनों हे। अब एकर मन कर मैं झूठ बोलत गेंव भौजी के बारे में। मैं कइसे करों दाई? पहली तो मैं अपन घर ला छोड़ के आईच गेंव, अब इंचो ल मोर दाना पानी उड़ जाई तइसे लगत हे भगवान। अब मैं करों त करों का, भैया इतना गुस्सा दिखत हे। बाप। जा तो एखर फैसला ला करी दमा। ये नोनी। का भैया? ये का का मैं सुनत हंव वो? का चीज भैया? चल तो तैं घर में। बर्तन ला रख। चल, चल। घर जात हंव तो धो लेथंव। नहीं, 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 बर्तन ला रख, तैं बर्तन ला रख। चल घर, चल, चल। का होगे भैया? अरे तैं चल घर, चल। चल, चल, का होगे? चल, चल, चल तो। का होगे चल, भैया? चल, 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 फैसला होके रही आज। हाँ, बैठ। बैठ बेटी। बैठे दे। बैठ, बैठ, बैठ। हाँ। दाई। ओए बेटी। भैया काबर गुस्सात हे मोर ऊपर? मैं गुस्सा हे बेटी। बुढ़त काल में मोला सुख नहीं मिलत हे बेटी। ले चुप, चुप। आज कइसनो फैसला कर लो बेटा। मैं कुछु नहीं करे हंव गा। हाँ। मैं तो अपन बहिनी बरोबर रखे हंव तोर बहिनी ला। कइसे बहिनी? काय भैया? ए का कहत हे वो? का ओकरे तीर पूछ ले, तोर बहिनी तीर। ए तो बइठे सामने म। का? काबर अइसना अइसना होवत हे वो? मैं कुछु नहीं करे भैया, मैं का करे हंव? देखे दाई, भौजी कइसे मोर पर इल्जाम करंव भाई, मोर डौकी ह चल दे हे यार। समझ नहीं आथे। अरे कल के यार लड़े उड़े हो गे हन, तेकर फिर मार पीट दे रहे थोड़ा दारू उरू पी के चक्कर में। भाई यार दिमाग काम नहीं करत हे। चल तो बीरेन भैया ती चलते थोड़ा। हाँ, हाँ, चल, चल। भाई, चला तो। अरे, बीरेन भैया दे हवय। अरे भाई, रास्ते मिल का हो गे? भाई, मोर डौकी बहुत परेशान हो भाई, मैं ओखर बिन नहीं रह सकों यार। त हो का गे तोर बाई ला? पी पा के मारथे भैया, पी पा दे रे भाई, तेखर सेती मार परे भाई। पगले नहीं तो जब तोला सहय नहीं, त काबर पीथच रे? मउहा मिलिस तो थोड़का पी दे रहे भाई। मउहा मिलिस थोकन मिल, साले मारत हो तो नहीं जब। चल ले। ना डौकी लेके भागही नहीं, घर नहीं बिगड़ही त का होही रे, दारू पीबे त? नहीं भैया, अब आज के बाद नहीं करों भैया, चल तो चल, थोड़ा मना दे भैया। त मैं एके शर्त म जाहूँ। का शर्त? तैं जानत हस कि मोर में नाम चलथे। हैं, गलत के साथ मैं नहीं दंव। ठीक है ना भाई, गलती नहीं करों, सही। आइंदा तैं दारू पी के घर में गाली गलौज करे। नहीं करों, त मैं खुद तोला लात मारहूँ। ठीक है ना, ये बात तो तय है। हाँ, हाँ। ठीक है ना, मानत हस ना बात ला? चल भैया। ठीक है ना भैया। चल भैया, तैं चल भैया, मान जा। चलो, चलो, ठीक है, चलो, चलो। अउ त काय कहिबे बेटा, सियान सामरथ आदमी हो रे। हाँ। जीना तुमन ला, खाना पीना तुमन ला करना है। चार दिन अउ जी ले बहुत है बेटा, लेकिन अतिक जर बेटी ला बेटा, तैं कइसनो करके चार झन ला बुला। नहीं दाई, ओए। ओह बेटी हे, अउ एह कोन ए तोरो? ओहो बेटी चे बेटा, ओहो बेटी, लेकिन फैसला कर दे बेटा, आज कइसनो कर। महूँ तो ओखरे कारण काम म नहीं गए, फैसले करिहूँ कहिके। फैसला कर दे, नहीं त महतारी बेटी अपन कोई कर ची खा लेबो, भीख मांग के तहू खा पी लेबो। देखे दाई, भैया ला भौजी पर कतका भरोसा है, पर अपन बहिनी पर भरोसा नहीं है। चुप, चुप, चुप बेटी, ले। बहिनियों ऊपर भरोसा है, घरवाली के ऊपर भरोसा है, दाइयों के भरोसा है। नहीं लेकिन ना, तुहर सोचे हे गलत है। मैं ओती काम बुता ल छोड़ के मैं यहाँ रुके हँव। कइसनो हो जाए बेटा, फैसला कर दे, मतलब कर। मैं तो कर दे बेटा। दाई, दाई। कैसे करत हे? दाई। ऐसे को पगली। ये कैसे करथे गा? दाई, दाई। दे दे ना डौकी ला मोर। कस रे बेटा, तैं रात दिन पी खा के आथस, नंगत के मोर एकलौतीन बेटी तेला मारथस पीटथस रे। नहीं मारा दाई, सही में नहीं मारा हो। त काबर भगा कइसे रे? थोकन कनी पी दे रहे दाई, भोरहा हो गे रे दाई। अब ऐसे गलती नहीं करस ना? नहीं करों दाई। नहीं करों। कस रे बेटा? मैं नहीं जाऊँ तोर साथ। सुन ना, सुन ना दाई, सुन ना नोनी। हाँ। सुन तहूँ, हाँ। हाँ। ए दे लेके आहे हे अपन एला, अब अही मन फैसला उसला ला करही। हमला सियान बना के लाए हे गाँव ले। हाँ। हाँ, देखा था नहीं, नहीं, नहीं। वो अपन गलती स्वीकार करत हे। ले बेटी, ले अब लेगे बर आ हस। दाई, सही मा। ले जा बेटी, अब नहीं मारों पीटों। ले जा दे दाई। हाँ? का हे? अब वो जानत तो हो इंखर माते लड़ाई। हाँ। ले जा, जा नो, ले, ले, ले। हाँ, ले, ले, दाई, ले बेटी, भेज बोला कि आज के बाद अइसना होहय त तो सुन ले ना, मैं भेजे ले भेजत हँव। हाँ। लेकिन तुमन ध्यान रखे, आज के बाद कहीं अइसना होहय ना, त तुहरे ऊपर ये आँच आहय। नहीं जी, मैं एला बोल के लाए हँव। हाँ। ठीक है? हाँ। मोर बात ला नहीं काटय लइका हा। अच्छा। मोला कहिस हवय ओहा, हाँ, कि तोरे बात में मैं राजी रही हूँ। हाँ। हैं? हाँ। गलती अब कभू नहीं करँव। हाँ। ऐसे के बोलिस हे। दाई दतका जो ले चल, ठीक है बेटा, ले भेंट पलागी कर ले। हाँ। जा, नोनी, ले, ले जा, जा बेटी। जा, बेग उग ला ले आ, जा। तो जा, तो दाई, ले जा, नहीं जाते दाई। ले, मैं बैग ला लेके आथँव। ला, ले, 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 हाँ, ला। ले, ला। देखे दाई, देख भौजी मोर बैग ला लाय चल दिस, अतका जल्दी ओला भेजे के मोला। का करबे बेटी? ले, ले नोनी, अपन घर दुआर में सबे जाथे वो। कते दिन ले अपन मइके देख ले, तुम्हर रिक्स में भेजत हँव बहिनी ला अपन। नहीं, अब हमर सुख दुख जेन होत रहिस, तेन होत रहिस हे। नहीं मार। त ठीक है दाई, भेज दी। ले चल। हाँ, ले। बाय, बाय। बने होइस दादा, चल दिस, मोरेच बुराई करत रहिस हे, अतना अच्छा मैं ओला अपनी बहिनी कस रखे रहे हँव।